श्याम? आज बड़ा खुशी के बात हे बाबूजी। का खुशी के बात बेटा श्याम? मैं बताऊं बाबूजी, तैं तो सियान खुशी के मारे एकदम खुश हो जाबे बाबूजी। वाह बेटा, बता बेटा श्याम, का खुशी? सुना बाबूजी, मैं फर्स्ट डिवीजन से पास हो गया बाबूजी। वाह बेटा श्याम, वो तो बहुत अच्छा बात हे बेटा श्याम। हाँ बाबूजी। तो सुना सब बेटा श्याम। हाँ बाबूजी। अब तो हमर काम कमई देखे हाँ फुर्सत नहीं मिले बेटा। हाँ बाबू। अउ अइसे बुढ़ा गे हन बेटा श्याम। हाँ बाबूजी। आगे तोला पढ़ना पड़ही बेटा श्याम। तैं मोला पढ़बे कथस बाबूजी, मैं पढ़े बर नइ जांव बाबूजी। तैं कइसे बात करथस बेटा श्याम? मैं अच्छा बात करथंव बाबूजी। हम तो अइसने गरीब हन बाबूजी, ना तो हमर करा रहे बर जगह नइ हे बाबूजी, घर नइ हे, ना खार में खेत नइ हे। नहीं बेटा श्याम, तोला पढ़ना पड़ही बेटा श्याम। सुना था बाबूजी, तैं मोला पढ़ना चाहिए, पढ़ना चाहिए कथस बाबूजी। कहाँ से पैसा लाबे बाबूजी, मोला पढ़ाबे के बाबूजी? बनी भूती करके हम बेटा श्याम, फेर तोला पढ़ना पड़ही बेटा। सुना था बाबूजी, एक बेटा के फर्ज होथे बाबूजी, मैं पढ़े बर नइ जांव बाबूजी, अब मैं कमा के खवा के तोला नहीं बेटा श्याम, तोला पढ़ना पड़ही बेटा श्याम। तैं कुछ भी कहा बाबूजी, मैं स्कूल नइ जांव बाबूजी, नइ जांव बेटा। अरे, चल। तैं कइसे कथस भैया? मैं सब रखूं बहिनी। कथस भैया? हाँ बहिनी। तोला पढ़े ला पड़ही भैया। हाँ। हम चाहे कर्जा करन या बोड़ी करन, हाँ। लेकिन तोला पढ़े ला पड़ही भैया। सुना था बहिनी चंदा। हाँ भैया। ठीक हे, मोला पढ़ना चाहिए कथस बहिनी। हाँ भैया। असो करके बनी भूती करके मोला पढ़ा बहिनी। हाँ। ठीक हे बहिनी, मैं तोर बात ला मानहूं बहिनी। मैं पढ़े ला जाए तैयार हंव बहिनी चंदा। हाँ भैया। हाँ। तो काली चोरा उरा करहूं स्कूल जा, का कर, बस। सुना था बेटा श्याम। हाँ बाबूजी। अब काली तो निकलना पड़ही बेटा स्कूल में बेटा श्याम। बाबूजी, तैं मोला काली निकलना कथे। ठीक हे बाबूजी, मैं काली निकलहूं, मैं तैयारी करहूं बाबूजी। हाँ बेटा श्याम। चल बेटी।